आदिकाल ले ही धर्म नगरी रतनपुर म संत महात्मा मन के तपोभूमि रहे हे, जेखर प्रभाव आज भी आसपास के क्षेत्र मन म देखे जा सकत हे, जेन ह आध्यात्मिकता ले ओतप्रोत हे, जेखर नगर अउ आसपास के क्षेत्र मन म हर समय कुछ न कुछ धार्मिक आयोजन होवत रहिथे। तही कड़ी म भव्य नवकुंडी गायत्री महायज्ञ के देखव ये झलक। रतनपुर के नजदीकी ग्राम कर्रा म भक्ति ज्ञान गंगा प्रवाहमान हे, जेमा डुबकी लगाए के खातिर हजारों के संख्या म श्रद्धालुगण इहां पहुंचत हे। शांति कुंज हरिद्वार के तत्वाधान म रतनपुर के नजदीकी ग्राम कर्रा म 23 दिसंबर ले 26 दिसंबर तक ग्रामवासी कर्रा नवचेतना जागरण के द्वारा नवकुंडीय गायत्री महायज्ञ के भव्य आयोजन करे गए हे, जेकर तहत सबले पहिली कलश यात्रा ले ये धार्मिक आयोजन के शुरुआत होइस, जेमा सैकड़ों के तादाद म नारी शक्ति मन बड़ ही उत्साह ले अपन भागीदारी निभावत तालाब ले कलश म पवित्र जल भर के ये क्षेत्र म भ्रमण करत यज्ञ स्थल पहुंचिन। ओखर बाद दूसर दिन शांति कुंज हरिद्वार ले आए स्थानीय भक्तजन मन के द्वारा वैदिक मंत्र उच्चारण अउ विधि विधान के संग अनुष्ठान प्रारंभ करे गइस, जेमा यज्ञ स्थल म नौ हवन कुंड बनाए गए हे, जिहां नौ अलग-अलग परिवार मन के द्वारा गंगा जल, पुष्प, अक्षत आदि ले हवन पूजन आरंभ करे गइस। ओकर बाद आमा के लकड़ी, धूप, घी, हवन सामग्री आदि के संग हवन कुंड म आहुति दिए गइस। ये दौरान दिव्य हवन ले पूरा वातावरण ह शुद्ध होए के संगे संग पूरा क्षेत्र ल सुगंधित अउ भक्तिमय कर दिहिस। ये धर्मार्थ कार्य म लइकन, सियान अउ नारी शक्ति मन म जबरदस्त उत्साह देखे बर मिलत हे। ये आयोजन जेन हे नवकुंडी गायत्री महायज्ञ, जैसे कि आप मन जानत हा कि गुरुदेव के एक सपना रहिसे, मनुष्य में देवत्व के उदय अउ धरती में स्वर्ग को अवतरण। गुरुदेव एक सपना लेके चलिस हे कि संसार में जितना भी आदमी हे, सब देवता बन जाए अउ सबके घर स्वर्ग बन जाए। ओही अनुरूप म शांति कुंज हरिद्वार से एक योजना चले गइस हे कि हर घर ला कइसे हमन स्वर्ग बनाबो, ओखरे तहत ए कड़ी म एक नवकुंडी गायत्री महायज्ञ के आयोजन करे गइस हे, जेन म हमर पूरा बिलासपुर जिला के भैया, रतनपुर के भाई मन अउ पूरा आसपास के पूरा क्षेत्रीय कार्यकर्ता अउ प्लस ग्राम पंचायत कर्रा के एमा विशेष सहयोग हे। ए कार्यक्रम म विशेष रूप से नारी सशक्तिकरण अउ बहन मन के विशेष सहयोग हे, जिनकर मार्गदर्शन म, उनकर सहयोग से ए कार्यक्रम ला रखे गइस हे। ए कार्यक्रम म प्रतिदिन जेन हे, भोजन के पर्याप्त व्यवस्था हे, माता भगवती भोजनालय बगल म। एक बड़ जन आयोजन आप मन के द्वारा करे गए हे, तो ये संबंध में आप ये आयोजन के संबंध में गायत्री महायज्ञ में छत्तीसगढ़ वासी मन का का संदेश देना चाहते हैं? छत्तीसगढ़ वासी मन ला एके संदेश हे कि हमन के जेन अभी वर्तमान स्थिति म जेन वातावरण ह प्रदूषित हो चुके हे, अउ एकर नाम से हर जगह, मतलब, आदमी के पास धन दौलत तो पर्याप्त हे, आदमी के घर म हर चीज हे, सुख सुविधा के कोई कमी नहीं हे, लेकिन ओखर बावजूद भी आज हमन टेंशन म जियत हन। हर हमेशा एक एक क्षण, मतलब, घर म हर कोई के टेंशन हे, हर प्रतिदिन टेंशन हे। त एखर नाम से यज्ञ के माध्यम से वातावरण ला शुद्ध करे के एक प्रयास करे जात हे। एमा बाकी भाई मन से भी मैं निवेदन करहूँ कि अइसनहा कार्यक्रम हर गांव म अउ हर घर म अइसनहा कार्यक्रम होए, ताकि वातावरण हमर शुद्ध होए, बढ़िया होए अउ आध्यात्मिक होए। हैं, उनके मार्गदर्शन में आज कर्रा ग्राम में ये नौकुंडी यज्ञ हो रहा है और यज्ञ का उद्देश्य है कि मनुष्य के अंदर में देवत्व का जागरण और स्वर्ग पे, धरती पे स्वर्ग का अवतरण करने का उद्देश्य है। आज समाज दिन दूनी रात चौगुनी जो अनैतिकता की ओर बढ़ रहा है, जहाँ पे बहुत सारी दुर्घटनाएं, विघटनाएं हो रही हैं, बलात्कार हो रही है, व्यभिचार, भ्रष्टाचार बढ़ रहा है, इन सारे व्यभिचार, भ्रष्टाचार को रोकने के लिए मनुष्य की जब सद्बुद्धि जागेगी, मनुष्य के अंदर में जब सद्बुद्धि का जागरण होता है, तब व्यक्ति सत्कर्म करता है और सत्कर्म करने से ही समाज में सुखी परिवार, सुखी समाज और श्रेष्ठ राष्ट्र बन सकता है। ये गायत्री महायज्ञ म यज्ञ आहुति के संगे संग प्रवचन, भक्ति गीत अउ अंत म बाल मेला के भी आयोजन करे जाही, जेमा हिस्सा लिए के खातिर दूर दराज ले श्रद्धालु मन इहां लगातार पहुंचत हे। रतनपुर ले डिजिटल रिपोर्टर गुरुदेव सोनी के रिपोर्ट।